डूंगरपुरी जी महाराज, जैसलमेर में एक छोटो गांव है, काणोद गांव। अरे। जिण गांव में गंगदोख ऋषि नाम रा ब्राह्मण है। अरे। और जिको रे कोई औलाद नहीं है। हाँ। और है ठीक काणोद गांव 5 किलोमीटर माथे एक छोटी पहाड़ी है, जिने काली डूंगरिया कहवे। अरे। जठे माँ जगदम्बा री एक शक्तिपीठ बणियोड़ी। खमा। माँ जोगमाया रो मंदिर है। अरे। और गंगदोख ऋषि और उवारी लुगाई सेनावती दोई सुबह शाम है माँ जगदम्बा री पूजा करे। अरे। एक दिन संध्या आरती रो टाइम हो। अरे। मंदिर में गया पूजा में। हाँ। और पाछो कोई तूफान में आंधी आया और गांव में पाछो आईजियो कोनी, और मंदिर में ही रात रुकणो पड़ियो। अरे। सुबह दिन उगो। हाँ। सूर्य उदय होयो। अरे। जगदम्बा री मूर्ति रे धके एक छोटो बच्चो मिलियो। खमा। गंगदोख ऋषि ब्राह्मण राजी होया। अरे। और आपरी लुगाई ने कह्यो कि आप स्नान करो। हाँ। शरीर पवित्र करो। अरे। भगवान सूर्य री आराध करो। हाँ। अगर आपरे थण में दूध आए तो माँ आपने बेटो दियो है। बच्चो दियो। अब है स्नान कर, पवित्रता कर, सूर्य भगवान री आराध करी है। अरे। 32 नाड़ों फूटी। हाँ। और वो दूध सूं अरे। बड़ा हुआ। खमा। माँ जगदम्बा री डूंगरसिया माता री है मूर्ति धके मिलिया, जिनो नाम धरियो डूंगरपुरी। हाँ। और लगभग 12-13 वर्ष री उम्र हुई। अरे। देव योग एड़ो बणियो, गंगदोख ऋषि और उवारी लुगाई सेनावती दोयों रो स्वर्गलोक हो गयो। अरे। जिनो आप छोटी अवस्था में खमा। जैसलमेर शहर में गया। अरे। और उठे एक बाबों री जमात आई। हाँ। और यही उन बाबों री जमात में एक बड़ा संत था, जिन्हों रो नाम हो स्वरूपपुरी जी महाराज। अरे महाराज। और स्वरूपपुरी जी रा परम शिष्य हा, जिको रो नाम हो भावपुरी। खमा। और भावपुरी जी हूँ भेंट हुई। अरे। और डूंगरपुरी जी महाराज भावपुरी जी रा चेला बण गया। अरे। और इण धरती रा तीर्थ करते करते है चौटन री पहाड़ियों में गया। डूंगरपुरी जी महाराज आपरे गुरु महाराज ने कहे खमा। कि आ कोई तपोस्थली है। अरे। अठे कोई 17 पूत हाँ। पांडवां जेड़े ही अठे कोई तपस्या कीधी है। अरे। अठे बैन राम जी री माला फेरो। उठे कुटिया बणा दी। अरे। और उन भाखरों में, उन पहाड़ों में खमा। कोई शिकारी शिकार लावण ने गयो। अरे। शिकार मळी कोनी। हाँ। महाराज री कुटिया देखी। अरे। आयो के बापजी थोड़ो पाणी पाओ। हाँ। महाराज आपरे कमंडलूं पाणी पायो। पूछ्यो, बेटा तू हुगरो है के नुगरो? अरे। वो के बापजी आप बड़े कहूँ भला है। मने तो ठा ई नी है। हुगरे नुगरे वाली। हाँ। डूंगरपुरी जी महाराज के गजब कर दिया। अरे। अरे नुगरे आदमी रो मुंडो देखणो पाप है। पाप है। मंगलगिरी जी महाराज के संगत कीजे संत री, क्या नुगरे से काम। अरे। अरे नुगरो लिजावे नारगी, संत मिलावे राम। राम। और संत मिलावे राम, नारगी बाहर काढ़े। अरे। और दे अपना उपदेश ज्ञान री जाजो चाढ़े। चाढ़े। अरे मंगलगिरी यूं कहते हैं अमर बसा दो धाम। अरे। और संगत कीजे संत री, पछे क्या नुगरे से काम। अरे कवि लिख्यो, बाघन के बन में वसिए, जल में धसिए। अरे। अरे कर विसुख लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। खमा। अरे घोळ हलाहल जहर पीजे। पीजे। अरे कान खजूरी कान में डारी। अरे। अरे भूतन के संग खिकरी कीजे। खमा। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। अरे राम जी जीवावे। हाँ। तो बापजी शेर कने परो जाणो। हाँ। पण शेर कने जाओ जीवता छोड़ी। अरे। वो तो सीधो गोंठ को मोड़े। हाँ। उन्नो टेंशन नी लेणो, पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और पाणी में डूबन मर जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। जहर घोळ पी लेणो। हाँ। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। और बहते बिच्छू ने हाथ में पकड़ लेणो। हाँ। डंक मार दे जाओ बापजी कने झाड़ो न खा दो। अरे। टेंशन नी लेणे। खमा। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। अरे भूत रे हाथे कबड्डी रम लेणो। अरे। भूत रे हाथे कुश्ती आ जाणो। अरे। पण नुगरे आदमी री संगत नी करणी। बाघन के बन में वसिए, जल में धसिए। अरे। और कर विसुख लीजे, सर्पन के मुख उंगली दीजे। दीजे। अरे घोळ हलाहल जहर पीजे। खमा। अरे कान खजूरी कान में डारी। डारी। अरे भूतन के संग खिकरी कीजे। अरे। अरे जे जग में रघुनाथ जीवावे तो नुगरो मित्र कबू न कीजे। डूंगरपुरी जी महाराज के गजब कर दिया, नुगरो रह गयो। हाँ। वो के बापजी, एड़ो ही अपराध है। अरे। तो आपरे कने आयोड़ो। हाँ। हमें ही हुगरो नी हूँ। हाँ। तो बापजी कदी हुगरो? अरे। महाराज के रे नेड़ो आव। हाँ। महाराज कोन में शब्द हुणायो। अरे। मंत्र दियो। खमा। वो के बापजी हमें हुगरो? हाँ। महाराज के हमें तू हुगरो हो गयो। तो के बापजी हमें होरा बिराजो। हाँ, घरे जाऊं। घरे जाऊं। हाँ। महाराज के रे यूं फोकट में ही गरु करना चाहो। हाँ, फ्री में। फ्री में गरु वे नी है। अरे कोई भेंट में। अरे। वो के बापजी मैं गरीब आदमी हूँ। हाँ। मारे कन देवा ने कईं है नी। महाराज के देवा ने नी तो भाई फोकट में गुरु नी वे। हाँ। अन्न सहीजे नी, धन सहीजे नी, भळे सहीजे कोनी माया। माया। अने एड़ा गुरु करना वे तो कोई भाटे रा बणा ले भाया। भाया। वो के बापजी मारे कने आ बंदूक है। हाँ। डूंगरपुरी जी के गिरे ये नी है, जीव हत्या करे, पापोड़ो करे। अरे। आ बंदूक अठे भेंट कर दे। हाँ। तो बंदूक भेंट कर शिकारी घरे गयो। अरे। लुगाई के वो कटे आपणे दबूकड़। हाँ। दबीड़ बाजे ने बंदूक। अरे। उणे शिकारी कयो, दबूगढ़ री काई बात करूं, एक बाबो मिलिया। खमा। वो कनो कान में सबदूड़ हुणन आयो, दबूगढ़ बाबे ने दे दियो। दे दियो। कह रे थारो सबदूड़ पाछो दे न आ, दबूगढ़ लाव, टाबर भूखो मर जाए। अरे। ओ पाछो गयो डूंगरपुरी जी महाराज आगे हाथ जोड़िया के बापजी, मारी लुगाई लड़े घणी। हाँ। ओ थोरो शब्द लो। पाछो। अने मारो बंदूकड़ दो। पाछो। शब्द यूं पाछो दे दे। अरे। महाराज कने कोई है भाई सुरेश जैड़ो कोई सेलो। हाँ, लपको। हाँ, ते जणो कोई थेपड़ियों लकड़ियों मंगाई। अरे। बायदी बाळियो। हाँ। माथे कटोरो मेलियो। अरे। उणे मों तेल नोख्यो। हाँ। तो तेल आडे उकाळे वे। अरे। वो शिकारी के बापजी ओ। खमा। के ओ तेल उकळे। अरे। के ओ तो मने ही दीहे तेल उकळे। हाँ। पण बापजी इणो करो काई? अरे। महाराज के थारे कई कोन में शब्द हुणायो? खमा। के जीमणे कोन में। हाँ। तो के डावे कोन में उकळतो तेल नोखो जणो शब्द बाहर निकळी पाछो। अरे। ओ के बापजी आ बंदूकड़ी अठी रेवण दो। हाँ। जणो महाराज आपरे जीवन री आ पाली वाणी लिखी। अरे। ये बर्तन धोई वस्तु वारी है, ज्यांरो ईरखो नी आवे, अणेसो नी आवे। आवे। ए भाई बर्तन देखन मों वस्तु घालणे। हाँ। तो पछे पिछतापो नी करणो पड़े। हाँ। एक दिन कोई संत पधारिया। खमा। मेहमान। धणी लुगाई बड़े प्रेम हूँ करे सेवा। सेवा। जड़े तो संत जीमन आशीष दे नी। अरे। दूधे नाओ पुत्रे फळो, एक रा इक्की करो, करोड़ दिवाली राज करो। जो आंगणे रे मों मोरों भरे। अरे। होने री। खमा। पाड़ोसण रहती एक वेश्या। अरे। वेश्या कही, बाई, ओ इयों मोतियों धड़ कीकर लागो है? लागो। के गैली, मारे तो है संतों री कृपा। तो के गैल की, एड़ा संत तो मारी जिमावणा। जिमावणा। के थूं ही जा काले गांव रे सोमटे। अरे। एड़ा कोई महाराज वे तो लाइन जिमाव। आ बीजे दिन गई। अरे। गांव रे सोमटे। खमा। एक भोंड आयो। अरे। सोळो पेरने, लोंबी साळों। खमा। मारी साळ लोंबी। अरे। पण उणने तो थे जणो पगों रा फुणसा फुणसा ही बारे दीहे। दीहे। सोळो पेरियोड़ो, लिलाड़ पूरो कियोड़ो पीळो। खमा। लोंबा तिलक निकाळ विराजे वन में। वन में। अरे खावे सांप रा सांप, दया नी मन में। मन में। अरे बोले मीठा वैन टहूका ज्यों मोर रा। मोर रा। अरे वे आवे गांव रे मों, लकणे कोई सोर। सोर रा। के बापजी मारे घरे आलो। अरे ओ। भोंड मन में के सोळो पेरियो इणारू। खमा। भोंड गयो वेश्या रे घरे। घरे। आसन लगायो। अरे। बाजोट लगायो। थाळ परोसियो। हमें एक हाथों पंखी हूँ नोखे बायरो। अरे। अन एक हाथों वा वेश्या भोजन परोसे। परोसे। भोंड ते जणो पाव पाव रा कोळिया ले। अरे। आंखों आवे बठी बारे। खमा। भोंड देखियो भाई, बाई ने पहला ठा पड़ गयो। अरे। तो बिसाली उठोण दे। उठोण दई। जेड़े उण वेश्या करे, अजे मोतियों रो झड़ लागो तो। लागो कोनी। वा जावे घड़ी बारे। खमा। घड़ी आवे मोय। मोय। घड़ी सड़े मकान रे। डागळे। उणे भोंड पूछ्यो, बाई, घड़ी तो बाहर जावे न घड़ी मोय आवे न घड़ी मकान रे डागळे चढ़े न बाया है काई? अरे। उसोंट कहणो। खमा। वा वेश्या के काले मारे उठे है जेठराम जी उठे संत जीमिया। अरे। जणो मोतियों रो। मेह बरियो। ओ भोंड के बाई रे रोंग नंबर लाग गयो। अरे, गलत नंबर। के बाया, वे कोई जीमावण वाला सती जती पुरुष हा। अरे। जीमण वाला कोई परिपूर्ण संत हा। खमा। जदे उठे मोतियों रो झड़ लागो। ए बाई, तो आपे दोई स्टाफ हो। अरे। अठे मोतियों रे मेह हो राखजे मती। मती। हूँ ही थारे ज्यों ही दूं। हाँ। वो भोंड उण वेश्या ने केवण लागो। अरे। के थू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। भोंड। ए थू जात री वेश्या, हूँ जात रो भोंड। भोंड। अरे थारी मारी करणी वटे पत्थर पड़ेला। रोंड। रोंड कोई बाटो टूट पड़े। मार पड़ी। तो एक बार बड़े प्रेम सूं जयकारो। बोल ब्राह्मणी मात की जय हो। श्री सेन जी महाराज की जय हो। बोलो नारायणी मात की जय हो। बोलो श्री गंगे हरिद्वार की। गंगा री घाट रे माथे फरे। अरे। आधी रात रो टाइम होयो। खमा। माँ गंगा। अरे। सखियों रे साथे जाडे झूल रे उठे पधारिया है। खमा। हनोन करने वास्ते। अरे। सइयों आई है गंगा रे घाट, सौ दिस ने भाळियो। भाळियो। अरे पंछी दिया उड़ाय, सनमुख बैठो। हियाळियो। हियाळ बैठो वे। खमा। माँ गंगा के छोकरियों। अरे। जाओ। खमा। अठे नर नोम रो पक्षी नी रहणो चाहिए। अरे। मैं हनोन करूं। खमा। जण मने अठे कोई नर नोम रो पक्षी देखणो नी चाहिए। अरे। भगवान री अप्सराओं। खमा। भगवान री परियों। खमा। ताळी दीदी है। अरे। पंखेरू सब उड़ गया। उड़ गया। हियाळ होमे बैठो। बैठो। भगवान री परियों कह रे जंगल रा जीव अठूं जा परो। गंगा श्राप दे दे। खमा। अन मोने आंखे देखे रो पाप लागी। अरे भाग भाग वन रा स्याळ, घर जाऊ सिप आप रे। आप रे। अरे गंगा परो दई श्राप, मोने लागे पाप रे। उणी टाइम में खमा। वो के थोरी गंगा हारू न थोरी है, थोरे हारू मारू आंखों फोड़ीजे। फोड़ीजे कोनी। आंखों तो भगवान देखण हारू दीनी। दीनी। अरे सइयों सुणो हमारी बात, हुक्म में घर रो चले। चले। अरे मन नैण दिया किरतार, थोरू पलियो नहीं पले। भगवान आंखों देखण हारू दीनी। अरे। अतरो कहतो वे माँ गंगा है। खमा। उण पाणी रे मों प्रगट हुई। अरे। शक्ति रो रूप धारण कियो। खमा। जोगमाया रो रूप धारण कर और गंगा प्रगट हुई है। के गंगा धरियो शक्ति रो रूप, जल से मजल करे। करे। और स्यालियो निरखत है रूप वो गंगा रे होमे भरे। गंगा रे नजरों धके आयो। आयो। गंगा कहे रे जंगल रा जीव। अरे। मारे आंखों धकूं जा परो। नहीं तो मारी नजर पड़ता ही। खमा। बळ ने राख रो ढगलो होनो पड़ी। ढगलो वे जाई। खमा। उण टाइम वो के, अरे। के थे बोलो जका मने ठा पड़े। ठा पड़े। के काई पड़े? हाँ। के थे मारूं ब्याव करणो सावो। अरे। गंगा के रे बैरी, मुंडे हूँ थोड़ो हावळ बोल। वो के, अरे। गंगा थारा हाथ डोर नख नैण, निजर भरने निरखिया। निरखिया। अरे बोलत मुख रा मैण मैं सारा ही परखिया। परखिया। वो के जम्बू मुख से बोल संभाल, एड़ी लिमना क्यों करे? अरे। अरे आ गंगा है शिव रे शीश, भाग बिना नहीं मिले। ए भाई, आ तो भगवान शंकर री जटा में। इतरो कहतो वे। खमा। यूं ही तो उठूं रवाने हुयो। अरे। कि एड्रेस तो मिलियो। हाँ। कैलाश में परो जावे। जावे। अजूणी नाथ री। अरे। महादेव री तपस्या करे। करे। भगवान महादेव समाधि में बैठा वे। खमा। नैण कपाट बंद है। अरे। और एक पग तरणो जा। खमा। और तपस्या में ऊभो रह्यो। अरे। ओ गयो कैलाश रे मां, शंकर री हमें सेवा करे। करे। और जम्बू जोगी लिया जगाए, मुख में वावक धरे। भगवान महादेव री पल खुली। खमा। अन के जाओ, आपरी मनोकामना पूरी हुई। पूरी हुई। अरे। उण टाइम के अरे। के जम्बू मांगे कनी कर वरदान, कारज थारा सभी सरे। सरे। अरे हुए मनोरथ काम, वसन मारो नहीं वळे। नहीं फरे। अरे। जा भाई, थारी मनोकामना पूरी हुई। इतरो कहतो वे। खमा। बड़ो राजी हुयो। अरे। महादेव धके नाचण लागो। लागो। महादेव के रे बोल तो खरी। अरे। थारे सहीजे काई? खमा। वो के अरे। के वर मांगू जगदीश, शरण आयो हूँ देव रे। देव रे। अरे मने गंगा करो बख्शीश, चंद्र सिर रे सेव रे। सेव रे। हे महाराज, मने गंगा परणाओ। परणाओ। गंगा रो नाम लियो। खमा। महादेव नी धूज नी छूटी। अरे। महादेव कयो गेला, ओ तो 68 तीर्थों रो मोड़ है। मोड़ है। गंगा दियो मारे हजे कोनी। के नी बैठे। अरे। तो महाराज वसन आरो जाओ। खमा। वसन मुआ सो नर मुआ। लेकिन मिनख री जबान पक्की नी वे। अरे। वो मिनख हमजणो मर गयो। खमा। क्योंकि जे कोई वसन रो पक्को है, अरे। वो ज मिनख है। खमा। महादेव वसनों बादोड़ा गंगा बख्शीश करे है। अरे। कि साल साल मृग डाव रूप रंज में रळे। रळे। और सती थी सोयरो बांध पुरुष थारे पाने पड़े। गंगा हर अर्पी, आ वसनों गंगा मिले। मिले। अरे आ शक्ति परो देई श्राप, मोरूं टाळ्यो नहीं टळे। महादेव के देखे भाई आ गंगा, अरे। आ शक्ति। खमा। तने श्राप दे दियो। अरे। उठे अपनो जोर हाले कोनी। वरदान ले। खमा। गंगा री घाट गयो। अरे। गंगा ने के लो हमें ब्याव री तैयारी करो। गंगा के रे बैरी, तू भळे अजे आयो रो पाछो। अरे। के पाछो कहूं, मैं महादेव कने होकारो देरान आयो। खमा। कागज कंप्लीट करान आयो। हाँ, पट्टो वणाईन आयो। थोने मारे हाथे ब्याव करणो पड़ी। के गंगा लेख लिखिया किरतार, हमें टाळ्या नहीं टळे। टळे। अरे मारे जैड़ो भरतार जुग में जोयो नी मिले। एड़ो पूंछ आळो मिलेला कोनी। हाँ, फूटरो एकदम। गंगा क्रोधित हो गया। अरे। गंगा ने री आई। आई। गंगा शील रो अवतार धारण कियो। खमा। और गंगा आकाश में उड़ी है। उड़ी है। महादेव रे द्वारे जावे। अरे। गंगा धरियो शील रो अवतार, उड़ी आकाश में। अरे। और स्यालियो धरण पर दौड़ियो लार, पूगा है शिव रे पास में। वो सोया देख। खमा। हवली री। अरे। बराबर दौड़े हियाळ। हाँ। दोई कैलाश में भेळा ही पहुंचिया है। अरे। गंगा है, महादेव रे जगह हाथ जोड़िया। खमा। के गंगा हर आगे जोड़े हाथ, सुणो शिव एक बात रे। बात रे। अरे शक्ति स्याल ने साथ, शक्ति ने कीकर दीनी नाथ रे। नाथ रे। ए डोकरा, ओ यूं कीकर काम करियो? खमा। जोड़ों रा कजोड़ा कर दिया। अरे। उण टाइम महादेव के, हे गंगा। खमा। संसार है। अरे। वसन हूँ बादोड़ो। बादोड़ो। मैं वसन हूँ बादोड़ो, ए थने देवणो मैं वरदान दे दियो। अरे। ओ वचन थने पार घालणो पड़ी। इतरो कहतो हुए गंगा भगवान द्वारे, महादेव रे द्वारे खड़ा खड़ा अरे। उन्हें हराप दे। खमा। कि प्रगटिया पूर्वला पाप, एड़ा म्हारा भाग रे। भाग रे। अरे इन्हें लागजो गंगा रो श्राप, ठूंठो वेजा सागरो। श्राप दियो, लकड़ो बणा दियो। खमा। आकाश में उड़ी गंगा। खमा। गंगा चढ़ी आपरे द्वार, शंकर से वीसड़े। वीसड़े। अरे ओ लकड़ो सड़ियो लार, गंगा द्वारे उतरे। गंगा री तीर आन पड़ियो लकड़ो। खमा। उणी टाइम अरे। चार महात्मा आया। आया। कि गंगा हिंदू री बेड़ी। अरे। गंगा पवित्र स्थल है। खमा। गंगा मोक्षदायिनी। अरे। गंगा जगत तारणी। हाँ। अठे बेन राम जी री माला फेरो। चार ही महात्मा उण लकड़े रे माथे बैठा है, आसन लगाया है। अरे। 12 साल तक माला फेरी। फेरी। आपरी माला पूर्ण कर। खमा। बैठा वे। अरे। प्रभात रो समय है। खमा। अन कोई ए माथे गेडियो पटकियो, उण लकड़े रे मों एकदम खून री धार फूटी। फूटी। अन चार ही महात्मा अचरज में पड़िया। अरे। अरे। के रे नरजीव है। खमा। अन इणमो खून कीकर आवे? आवे। पतो करो। अरे। नी तो आपणी माळा फेरियोड़ी एळ दई। के आया ऋषिवर चार, आसण खोजे आपरो। आपरो। अरे करणी गंगा रे घाट, जपणा हरि रा जाप रे। अरे तपिया ऋषिवर चार, सागवान रे साथ रे। साथ रे। अरे उठ चले परभात, झोळी डंडा हाथ रे। अरे गमण करे ऋषिराज, चौकस करने देखियो। देखियो। अरे माळा निष्फल जाए, एड़ो प्राणी नहीं देखियो। केवे ऋषि सासा, वेण उठावणा में कुण करे? करे। अरे ओ सत तणो सेतवन, तिरणी तो आपरी तरे। आ तो कोई हरापियोड़ी चीज है। खमा। तो के काई करो? अरे। के इने सजीवण करो। हाँ। चार ही महात्मा। अरे। माळा री ताकत लगाई। खमा। उणे में प्राण फूंकिया है। अरे। सजीवण करे। करे। पहले करी पेसोण, दूजोड़ो ध्यान धरे। धरे। अर तीजे दिया तन सों, चौथोड़ो सजीवन करे। 25 वर रो जवान। खमा। लकड़ी रो सजीवन वियो। अरे। और वो के मने गंगा परणाओ। परणाओ। अरे मोरे गळे कठे पड़े? अरे। ऋषि महात्मा के मैं तो माळा फेरूं। खमा। मोने तो महाराज दर्शन करणा है। करणा है। अन तू परणीजणी बातों करे। अरे। कि बीजो मारे सब काम कंप्लीट है। खाली। अरे। थोने मारा बराती बणनो। बणनो। तो के काला बराती बजाऊं, जोन ले जाऊं कठे? अरे। के गंगा ने परणाओ। खमा। अरे तारे कोई लारे माँ नी, बाप नी, कोई कुळ नी, किणने परणाऊं? अरे। के आप चिंता करवा रो काम है कोनी। अरे खवाजी ने बुलावे। अरे। और बींद राजा बणावे। बणावे। कई रूप गुण परियाण खवाजी खिदमत करे। करे। कई रूप गुण परियाण खवाजी खिदमत करे। अरे। ऋषिवर जानिया चार, शांतुन री जोन सड़े। जोन ले जाणो कठे? खमा। गंगा री तीर खड़ा है। अरे। भगवान भोळानाथ री आराध करी है। हाँ। और डोकरो है आया महादेव। अरे। शंख बजायो। बजायो। दु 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 आवाज कीधी। खमा। शंख री आवाज वे तो तीन लोक रा देवता राजी वे। राजी वे। अरे। महादेव शंख बजायो है। खमा। तीन ही लोक रा देवता। अरे। गंगा री तीर पधारिया। पधारिया। के ऐ श्री सीता जी ने राम गणपति जी ने धाविया। धाविया। जणो उणने आज के हरिद्वार। अरे। हरि के भगवान ने। खमा। देवताओं रो द्वार है वो है हरिद्वार। हरी पेड़ी। हरी। उठे है गंगा री तीर माथे सारा ही देवता पधारिया। खमा। श्री सीता जी ने राम वे गणपति जी ना धाविया। धाविया। और सुर 33 तमाम वे गंगा द्वारे आविया। गंगा री तीर आया ये जगत पिता भगवान ब्रह्मा जी। हरी। मोतियों रो शौक पूरियो है। पूरियो। और संवरी मांडी है। खमा। माँ गंगा ने हथलेवो जोड़ावे। अरे। और माँ गंगा के ब्रह्मा जी ने हाँ। कि मैं इयों रे साथे फेरा खाऊं। अरे। ब्याव करूं। खमा। पण मारो कहणो करी। अरे। जेड़े मैं इयों रे हाथे रहूं। जके दिन आज्ञा रो उल्लंघन कर दियो। खमा। मारो कहणो अलोप कीधो। हाँ। तो मैं इयों रे हाथे नहीं रहूं। खमा। एड़ो वरदान ले ब्रह्मा जी खणू। अरे। और गंगा ने केड़ा संवरी में फेरा परा दे। दे। आन केड़ी बैठी देव सभा होमळे। भगवान ब्रह्मा जी संवरी में फेरा देवे और कई माणक शौक पुराय ब्रह्मा जी वेद भणे। अरे सैयो मंगला गाय, शांतुन राजा फेरा फरे। जय संवरी नीचा उतरे। अतले वो दान करे, देश दियो भरपूर आदो हेम दान करे। हमें लेखो लियो किरतार, पछे एक रा 21 करे। अरे पद्मी देवां री दिराय, वे राजा शांतनु नाम धरे। अरे गढ़ हस्तिनापुर रे मांय वे जुगो जुग राज करे। गढ़ हस्तिनापुर नगरी रो राज दियो। भगवान भोळानाथ महादेव हाथों इशारो करियो कि अठे कोट किलो बणा दे और अठे बैठ राज करजे। और डोकरे हाथों इशारो कियो जणो उण गांव रो, उण नगरी रो नाम पड़ियो हस्तिनापुर नगरी। आज आपे उणने कह्या करो दिल्ली, जठे रो राज दियो है। अब वशिष्ठ मुनि रो हराप है, हात ऋषियों ने के जाओ भाई गंगा रे ओदरू जन्म लेते ही थोरी मुक्ति हो जाए। ज्यों ही बच्चे रो जन्म वे और ज्यों ही गंगा आदेश करे कि जाओ इसको सला पे पसार दो, पाणी के अंदर बहा दो, हात पुत्र खत्म करिया। आठवें रो जन्म होयो, गंगा के इसको भी सला पे पसार दो, पाणी के अंदर बहा दो। आठों पुत्र ले और ऊभा रिया राजा शांतनु और गंगा ने के थू लुगाई है। राजा शांतनु ने वो पतो नी हो, आ देवी है, शक्ति है। देखियो अपनी लुगाई है कि थू लुगाई है, लुगाई री एड़ी में अकल वे, थारे कहणे कहणे हात हात बेटा खत्म करिया और इणने मैं हमें खत्म नी करूं। कि नी करो तो थारा मारा वसन पूरा। गंगा तो पाणी में पाणी विया है और आठों पुत्र गंगा रे ओदरू हुओ जणो उणने के गंगदेव। महाभारत में जिको ने के भीष्म पितामह और वेद शास्त्रों में जिको ने के देवव्रत। नाम अलग अलग, आदमी एक ही। बड़ा हुआ, परशुराम जी रे आश्रम में भेजिया, परशुराम जी विद्या पढ़ाई, परिपूर्ण करिया और ले जान राजा शांतनु ने सुपुर्द करे कि थोरो है बेटो अन मारो है चेलो। मैं एड़ी विद्या पढ़ाई और इतिहास रो कोई युद्ध नी हारे। राजा शांतनु बड़ा राजी हुआ कि लुगावड़ी गी तो कोई बात नी, जिके मिनख री औलाद हुदर जावे, उण मिनख रो जमारो हुदर जावे। क्योंकि दुनिया में सबूं मोटो कोई धन है, वो है बेटो ने बेटी। बीजो रुपया धन नी है। और लिखे भी कवि लोग कि भाई घणो तू धन कमावे, क्योंकि पूत सपूत तो क्यों धन संचे, पूत कपूत तो क्यों धन संचे। भाई कपूत बेटा होय तो ही थू धन भेळो कियोड़ो ही थारे काम रो है नी, अन हपूत औलाद होय तो ही थारे धन भेळो करणी जरूरत कोनी, हपूत होय तो आपे कमा ले। इण वास्ते सबूं बड़ो कोई धन है तो बेटो ने बेटी। राजा बड़ा राजी हुआ और के भाई इतिहास में कोई युद्ध नी हारे, भळे कांई वरदान प्राप्त करे, एड़ो वरदान प्राप्त कर लियो। लेकिन आप गंगा पाणी में पाणी होया, उण बात री चिंता रही राजा शांतुन ने। एक दिन गया हीमाड़े में एक लड़की मिली, जिने सत्यवती के, मस्कंदा के, सुगंधा के, उणे के थू मारे हाथे ब्याव करे कने? के ब्याव तो कर लूं, पण मैं हुणियो थोरे पहला ब्याव होयोड़ो हो, जको के पहला वाली लुगाई रे थोरे एक बेटो है, जको मारो बेटो होई, वो कदी राजा बणे कोनी, जणो मैं थोरे हाथे ब्याव नी करूं। तो आप नी तो हों कह्यो, नी कोई ना कह्यो, घिरे आवे चिंता में रहे, जके मिनख ने चिंता परी लागे ने, शरीर भले हाथी वे जेड़ो वे, चिंता परी लागे तो दे दो महीने बिरो जण कोथळी में आटो खाली कियो। चिंता से छतरई घटे, दुख से घटे शरीर, अरे पाप से लक्ष्मी घटे, कह गए संत कबीर। अरे चिंता बड़ी डाकणी, मांस बटुके खाय, अरे रती रती होंस रे पछे तोळो तोळो जाय। अब जणो दुबळा पतळा हो गया। गंगदेव रा दोस्त के कि तू थारे बाप रे मौत पैदा हुई है, थे इयों रे घिरे जन्म नी लीधो वे तो इयों रो बाप रो दोबारा ब्याव हो जातो। गंगदेव गया, सत्यवती ने मना लाया कि तू मारे बाप रे हाथे ब्याव कर। कि मैं ब्याव कर लेऊं, पण थे उमरी औलाद हो, राजा थे बणो। जणो गंगदेव प्रतिज्ञा ली कि मैं राजा नी बणूं, आपरे जकी औलाद होई उणने राजा बणाओ। तो के ठीक है, मान लूं, पण काले थोरी औलाद तैयार हो जाई, वा मारे छोकरों ने राज करवा दे कोनी। जणो आप ही प्रतिज्ञा ली कि मैं ब्रह्मचारी रो पालन करूं, मैं ब्याव ही नी करूं, पछे मारे बेटा कठूं कोई। जणो भगवान इंद्र फूलों बरसात करी और सत्यवती रो राजा शांतुन रो दोबारा ब्याव हुए और राजा शांतुन परणीज तो ही राजी होया। आपरे बेटे ने वरदान दियो गंगदेव ने कि जा बेटा, मैं इतिहास में नी हुणियो कि बेटो बाप रो ब्याव करे, थे मारी इच्छा पूर्ति करी है। जा बेटा, मारो वचन है, मौत सावते ही थारे नेड़ी नी आवे। जिन दिन तू इच्छा करेला, उन दिन ही थारी मौत वेला। इच्छा मृत्यु रो वरदान दियो राजा शांतनु गंगदेव ने, भीष्म पितामह ने। और जिन टाइम सत्यवती रे ओदर हूँ दो लड़कों रो जन्म होयो और वे दो ही लड़का बड़ा हुए और आप जावे काशी में। काशी रा राजा है, महाराजा उठे बिराजियोड़ा, बड़ा बड़ा राजा महाराजा आयोड़ा और काशी रा नरेशा राजा जिको री राजकन्या रो स्वयंवर हो, उन स्वयंवर में जान कह्यो, भाई आ शर्त मैं जीतूं, लेकिन एक मारी शर्त रेला, इन राजकन्याओं ने जीतने रे बाद में मूं इयों रे हाथे ब्याव नी करूं, मारा भाई है, बोने परणाऊं। कि जीतने रे बाद में आपरी वस्तु है, आपरो अधिकार है। तीन ही राजकन्याओं ने जीत ले आया। सबूं बड़ी ही अंबा, उण छोटी अंबिका और उण छोटी अंबिलिका। अंबा नाम री राजकन्या के थे मने जीतन सो लाया, मैं एक सेलम रो राजा है, उणने नैणों निरखिया है, मैं नैणा रा उण राजा माथे दोष लगाया है, इन वास्ते मैं सेलम रे राजा हाथे ब्याव करूं। कि जा परी, थारे माथे कोई जोर जबरदस्ती नी है। वा गई अंबा, सेलम रे राजा ने कह्यो, थे मारे हाथे ब्याव करो। सेलम रो राजा के, राजा महाराजों री उपस्थिति में थने वो जीतन लेन गयो न बीजे रे अपनायोड़ी, मैं नी अपनाऊं। जणो वा दौड़ी दौड़ी पाछी आई और गंगदेव ने के, थे मारे हाथे ब्याव करो। गंगदेव के, थे पहला मोनी वेती तो मैं एक भाई ने दो परणा देतो, पण हमें तो भाई हगी बहन वे तो चले कोनी, अन मैं तो ब्रह्मचारी रो पालन कर राख्यो, मैं थारे हाथे ब्याव नहीं करूं। उन टाइम वा अंबा गई, एक राजा हा अग्नोत्री राजा, वे हा परशुराम जी रा दोस्त। अग्नोत्री राजा परशुराम जी कने गया न बुलाया गंगदेव ने के इन बच्ची रे हाथे ब्याव कर ले। आप के, हे गुरुदेव, मैं ब्रह्मचारी रो पालन कर राख्यो, मैं इनो खंडन नी कर सकूं। तो के मारे हाथे युद्ध कर। गुरु न चेलो लड़ाई लड़िया, युद्ध लड़िया, 13 दिन री लड़ाई चली और 13 दिन री लड़ाई में गुरु री हुई हार और चेले री हुई जीत। उन दिनों गुरु चेला बढ़ गया और आप उठे हाथ पाणी लियो कि आज रे बाद में कोई राजपूत ने अपनो चेलो नी बणावणो। परशुराम जी महाराज उठे राजा कर्ण भी चेला बणिया, लेकिन बणिया ये मैं बामण नो बेटो, मने विद्या हिकाओ। और जिन दिन ठा पड़े, आप एक बड़ले रे नीचे बैठा वे गुरु महाराज, परशुराम जी गोडे माथे माथो दे राजा कर्ण रे, अन हूता वे नी खून रो बाळो वे खाळ। के रे बेटा, वो खून कठूं आवे? के कोई जंगली कीड़ो खाधो जणो बापजी आवे। तो के पग हलायो कोनी। के आप मारा गुरु हो, अने कासी नींद में जागे मिनख जणो पाप लागे, जणो मैं पग नी हलायो। उण टाइम परशुराम जी महाराज के राजा कर्ण ने कह रे, तू बामण नी है, तू क्षत्रिय है, तू राजपूत है, इणमें कोई दो राय है नी। और छल करन विद्या सीख्यो, जिण दिन विद्या री जरूरत पड़ेला, उण दिन सारी विद्या भूल जावेला। और सत्यवती, उणी अभिलाषा रही, अंतिम अभिलाषा रही कि मारे बेटा तो राज करे कईं, मारे पोतरों नी आंखों राज करता देखणा चाहूं। लेकिन अंबिका रे और अंबिलिका रे कोई औलाद वी नी। और देवयोग बणियो, गंगा जके सत्यवती रा दो ही पुत्र है, वो है मनसा रो पाप लगायो। किणे माथे? सत्यवती माथे और गंगदेव माथे। जणो पाछो भाई ने पूछे कि हे भाई साहब, एड़ो कोई मनसा रो पाप रो लागे तो उणो निवारण कीकर वे? जणो आप बतावे कि एड़ो कोई मनसा रो पाप लागोड़ो वे, कठे हिमाड़े में जावे, मोटो कोई दरखत है, खोगाळे, उणे मों रुई भरे, उणे मों है तेल रहे, पछे मों है जळ जावे, तो मनसा रो पाप उतर जावे। आप जणो वे तो इतरो हुणतो वे तो 9 दो 11 ने 11 ती हथे थी गया जको आप जणो जिंदा जळ गया। जणो वा अंबिका रे कोई पुत्र हुआ नी। जिण टाइम ही सत्यवती गई वेद व्यास जी महाराज कने, और वेद व्यास जी ने कह्यो, हालो आप रावळे, आप एड़ो कोई वचन दो जको इयों रे राणियों रे लड़का वे। वेद व्यास जी महाराज आया और वेद व्यास जी के महाराज हूँ माळा में हूँ। के माळा में हो तो ही थाने हालणो पड़ी। माळा उठन आया वेद व्यास जी और सत्यवती आदेश करियो अंबिका राणी ने, अंबिका 16 श्रृंगार कर और महाराज री चरणों में धोक लगाई और धोक लगाओ तो ही वो है माळा रो रूप देखन सहन नी कर सकी अंबिका और उणे दिया आंखों आडा हाथ। वेद व्यास जी के मां गड़बड़ हो गई, ने बेटो वेला लेकिन बेटो आंखों आंधो जलम। दूसरे दिन अंबिलिका ने कह्यो, अंबिलिका गई, 16 श्रृंगार कर चरणों में धोक लगावे, उणी टाइम में शरीर धूजण लागो, शरीर लाल पीळो होयो और वेद व्यास जी के मां गड़बड़ हो गई, राणी रे बेटो वेला, लेकिन बेटे ने पिंड रो रोग वेला। तीसरे दिन पाछो अंबिका ने कह्यो, अंबिका ले महल री दासी, उणे के थूं जावे कने। वा दासी होळे हिणगार कर गई, महाराज रे चरणों में धोक लगाई। महाराज वेद व्यास जी आई सत्यवती ने कह्यो, मां, मारे कने लास्ट वरदान हो, अंतिम वरदान हो, इणे लड़को होई, स्वस्थ होई, परिपूर्ण होई, लेकिन लड़को दासी री ओदर ऊं जन्म ले, दासी रो बेटो राज रो अधिकारी कदी वे कोनी। जणो अंबिका रे पुत्र हुआ, जिका रो नाम हो धृतराष्ट्र, और आंख्यों आंधा जलमिया। और अंबिलिका रे पुत्र हुआ, जिन्हों रो नाम हो राजा पंडु, जिन्होंने पिंड रो रोग हो। और दासी रे पुत्र हुआ, जिका रो नाम हो विदुर जी महाराज, और विदुर जी महाराज भगवान कृष्ण ना परम भक्त हुआ। और धृतराष्ट्र और राजा पंडु दोनों रो ब्याह होयो अफगानिस्तान, काबुल कंधार। गंधारी और माजी कूंता, सुबह रो टाइम वे, ब्रह्म मुहूर्त रो टोणो वे। गंधारी जाने गुरु महाराज ने के बापजी पुत्र प्राप्ति। के जा बेटा, थारे 100 बेटा होय। जड़े तो गी माजी कूंता के बापजी पुत्र प्राप्ति। के 100 बेटा हूँ कदापि नी। के बापजी हूँ कूंती, वा तो मारी बहन होती गंधारी। के जा बेटा, थारे पांच बेटा होय। के बापजी उणे 100 अन मारे पांच। के होश मती करे, पांच ही 100 माथे भारी पड़ी। अन पांच ही 17 पूत हुआ। क्योंकि राजा पंडु ने पहले जन्म रो हराप लागुड़ो के स्त्री रे साथे संभोग करेला तो बळ भस्म हो जावेला। जणो पांच ही पांडु 17 पूत हुआ, आपस में लड़े और ए राज रे हारू, एक राज म्हे करों, एक म्हे करों। जणो भगवान कृष्ण शांति दूत बण जावे और भगवान कृष्ण हमजावे कि थे भाई भाई आपस में लड़ो मती, क्योंकि भाई भाई आपस में कदी लड़नो नी। भाइयों भिड़तो तको घर घड़ियों में जाय, अरे बड़ियों सूं बोरा करे ज्योंरी जड़ियों उखड़ जाय। अरे आड़ंग घणो अजी बिन बादल बरसे नहीं, अरे भाई पाड़ो ही घणा ही हपूत, पण भीड़ भाइयों बिनो भागे कोनी। भाइयों री भीड़ तो भाइयों भागे, बीजे नहीं भागे। भाई भाई लड़ो मती। जणो भगवान कृष्ण तीजी बार गया, अन वो दुर्योधन हो, कौरवों में हेंगूं मोटो, वो के महाराज थे को ज्यों करो कि थे ओ 100, अन ए है पांच, पांच इयों ने गोवड़ा दे दो, जको इयों री पूर्ति हो जावे। पांच गांव पंडवा ने दे दो, बाकी राज तुम्हारो। अरे कहे कृष्ण सुनो दुर्योधन, मानो वचन हमारो। तो के महाराज थे को जगह गांव दे दो। भगवान के उत्तराखंड अयोध्या नगरी पूना शहर सत्तारो, अरे रेवण ने हथनापुर दे दो, बाकी राज तुम्हारो। हमें लारे कहूं छोड़ियो कश्मीर कन्याकुमारी तक। उण टाइम है ईडी री सोटी झाळ छूटी के महाराज थे तो हारी उम्र सारी गायो, थाने कहूं ठा पंचायती कीकर करे। तो के हमें वोने कह दो लड़ाई री वास्ते हो जावे तैयार, माथे हाथे मिले, अईं नी मिले। उण टाइम में के रण संग्राम भलो नी राजा, मन में होश विचारो, अर शीश कटेला धड़ पड़ेला, खोंडो चले दूधारो। अरे कहे कृष्ण सुणो दुर्योधन, मानो वचन हमारो। नहीं माने। जणो कुरुक्षेत्र में महाभारत रो युद्ध छिड़े और उण युद्ध में आप जणो भीष्म पितामह गंगा रा पुत्र लड़े, आपरे हाथों 20-20 हजार जोधा खत्म करे पांडवों री सेना रा। और आप धर्म रो युद्ध लड़े और युद्ध विराम वे जणो अर्जुन जी भगवान कृष्ण जान पूछे के बापजी, मोने थे वरदान दियो के थारी युद्ध में जीत होई अन आपरे हाथों 20-20 हजार जोधा खत्म वे। आप बतावे आपरी मृत्यु, क्योंकि वोने इच्छा मृत्यु रो वरदान हो कि थारी फौज में शिखंडी नाम रो आदमी है, वो मारे नजरों धके आए जणो मैं शस्त्र नीचा नोक देऊं। और शिखंडी नपुंसक हो, और नपुंसक रे माथे छत्री कदी, राजपूत कदी शस्त्र उठावे कोनी। और ज्यों ही शिखंडी आवे नजरों धके और आपरा शस्त्र नीचा नोक दे, बोणों रे माथे 58 दिन, कोई बतावे कोई 52 दिन, सूर्य दक्षिणायन में गड़ो हुए, उत्तरायण में आवे जणो आपरा प्राण त्यागे। और इण धरती रे माथे आज दिन तक ब्रह्मचर्य रो पालन करण वालो भीष्म पितामह जैड़ो कोई होयो ही नहीं और वे ही नहीं। और वे गंगा रा पुत्र हुआ और गंगा है जकी राजा भागीरथ भगवान ने प्रसन्न कर मृत्युलोक में लाया। और कलकत्ता रे कने महाराज माळा फेरता उणरी दादाओं री मुक्ति करने वास्ते कि बीजा तीर्थ बार बार, गंगा सागर एक बार। सनातन धर्म पालन करे, उणमें सबूं बड़ो कोई तीर्थ है, वो है गंगा रो। जणो के गंगा है शक्ति रो रूप और सिर रो है मोड़ रे। अरे वेद व्यास कहे कर जोड़ 68 तीर्थ ऊबरे। जपो गंगा रा जाप कियोड़ा पाप परा झड़े। गंगा में करे हिनोन मुकुट शिव रे खळहळे। अन विनती करूं कर जोड़ सांवरिया हेलो सांभळे। बोल गंगे हरिद्वार की। एक बाप रे बेटी लाडकी घणी। खमा। पण मोटी हुई जणो तो घरे मेलणी ज पड़े। हाँ, हावरे मेली भाई। ते जणो आप परणा ने आपरे हारे रवा ने कीधी। अरे। वा आपरे बाप री लाडकी होती। खमा। घरे कोई काम कीधोड़ो नहीं। हाँ। हमें हारे गी तो ते जणो 10 बजे ने उठे। ए लो सूरजमुखी। उणने हऊ होती बड़ी समझदार। हाँ। हऊ देखियो टाबर है। सो होती। अन होती तो होती। रेवा दो। यूं करते 2-3 महीना निकल गया। अरे। हमें हऊ उठे जो बेगी भळे सा पान ताळी सा ले जाने के बेटा उठ परी। हाँ, सा पी ले। बींदणी उठे। हाँ। एक बार बीजे फेरे पाछी हारे गी। अरे। तो ही उणने तो हागी। हाँ, सिस्टम है। उण टाइम में हऊ तो हऊ वे गई। हाँ। हऊ गयो के केड़े बा है, माईतों री जायोड़ी है, कदी ऊंधो लोटो ही मारियोड़ो कोनी। अरे। इतरो कयो ने उणने एडी री सोटी झाळ सूटी। हाँ, रीस आई। के मारी हऊ है, मारी बैरण है। हाँ। मारे माँ बाप तक गी परी। खमा। आ गी आपरे पीर। अरे। आपरे बाप ने लाडकी होती। खमा। जान के पापा, पापा। हाँ। के हाँ। के मारे हऊ ने मारणी। हैं? हऊ ने मारणी। ए लो। वो बाप समझदार हो। हाँ। कि बेटा, थारी है हऊ ने मार दो, 302 रो मुकदमो आयो अपणे गळे। हाँ। के बोले, कीकर करो पापा, मारे हऊ ने तो मारणी है। वो बाप समझदार हो, बाप के बेटा एक एड़ी दवाई दूं। हाँ। जो थोड़ी थोड़ी दे नी। अरे। 3 महीनों थारी हऊ मरी परी। खत्म हो जाए, अपणे माथे 302 रो मुकदमो आवे कोनी। तो एड़ी पापा दवाई वे जणो बणाओ। हाँ, हाथों हाथ। तैयार ही होती। हाँ। हाँ, पुड़की है जो पकड़ाई। खमा। हाँ, राजी होई ने घर में हुई रवाना। ने बाप हेलो करियो, बेटा, ये दौड़ मती। हाँ। एक काम थने भळे करणो। करणो पड़ी। के केड़ो पापा? खमा। के सुबह 4 बजे थने उठणो पड़ी। उठणो। के पापा, 4 बजे मारूं उठीजे कोनी। तो के थारी माँ ने मारणी को मारणी? अरे। हऊ ने। हाँ। तो के मारणी। हाँ। तो थने 4 बजे उठणो पड़ी। पछे के उठते ही पूरे ग्वाड़ी री सफाई। पछे के पाणी लान सोण मटकियों भरणी। हाँ। पछे के पछे कोई गाय, भैं, दूध, हाँ। दूध ला, अरे। सा बणा। खमा। पछे हमें पुड़की दीधी नी। हाँ। इणमें थोड़ी एक सिपटी भी नोखजे। हाँ। घणी मती नोखजे। तो? अन थारे कोई हारिया देखे नी। हाँ। सोन सोन नोखजे। खमा। आ ताळो ले जान थारी हऊ ने सा पावणी। पण यूं मती करजे, ले रोंड पी परी। अरे। तो थारी माँ पीवेला कोनी। हाँ। अने प्रेम हूँ केजे। हाँ। माजी, बूजी, हाँ। मम्मी, मम्मी, तो, मम्मी। तो थारे हऊ वो सा पी। पी परी। पछे के पछे कांई है, शाम रो थने 1 घंटो थारी हऊ रा पग दबावणा। मारी हऊ रा पग दबावणा। हैं? तो के थारे मारणी को मारणी? मारणी, तो मारणी। मारणी तो के थने पग दबावणा पड़ी। के 3 महीनों रो काम है, आंखों मीस करो बीजो। हाँ, दोरा होरा काढो। आ गई आपरे हारे। अरे। हमें असला जी बेगी उठी। खमा। 4 बजे। हाँ। पूरे ग्वाड़ी री कीधी सफाई। सफाई कर और ए पछे पाणी लान मटकियों चौण पाणी भरी है। अरे। और ए गा भैं दू ने चा बणा। खमा। और वा ए ताळो लेन गई। हाँ। अन हियाळे रो टेम हो, माजी कोई रजाई को ओढ़ियोड़ा हूता। हाँ। के हऊजी, हाँ। बूजी, मम्मी। मम्मी। हाँ। इणी हऊ देखी नी, कोयल वे ज्यों एड़ी मीठी कुण बोले? बोले है। मारे बींदणी है, कोई बीजी है? हाँ, का आई री? इने कोई बापजी जैड़ा गुरु मिल गया कोई? कहूँ बात। हाँ। का मारी मौत आई री? अरे। ने वा चा पीधी। खमा। 10 एक बजे भोजन करायो। अरे। शाम रो 1 घंटो पग दबाया। हाँ। यूं करते करते ते दिनों दिन 2 महीना निकल गया। हाँ। अब लुगायों में ते दिनों मोबाइल रो ही काम नी। तो? अठी अठी बात जावे होरी घणी। हाँ, SMS। और लुगायों भेळी वे। हाँ। अन वा डोकरी है जो आपरे बवारी री प्रशंसा करे। होबा करे। होबा करे, मारे बेटे रे बींदणी एड़ी आई। हाँ। अरे लिसमी है, लिसमी। हाँ, हपूत बाई री। और यूं गांव में प्रशंसा करे। हाँ। तो पाछी बात तो आवे री। खमा। गांव री लुगायों कह्यो कि थारी हऊ थारा बखाण करती। हाँ। कि थारी बेटा रे एड़ा वे सोरा परणावे, जणो मारे बींदणी आई है सोरे रे। हाँ। एड़ी बींदणी थारी आवे भगवान करे। अरे। यूं प्रशंसा करते करते महीना ढाई निकल गया। अरे। अन डोकरी एक दिन सुबह उठिया। खमा। वे साबियों होती नी। हाँ। है जो पाव आधो किलो ही। हाँ। पकड़ाई के बेटा, ए साबियों ओ घर। हाँ। मोरे कोई छाती माथे ले जावणो थोड़ी है। अरे। नहीं तो थोरे हारू ही बेटा दौड़ो। हाँ। अन देख रे गजब कर दिया। हाँ। दिन तो 15 ही रह्या। हाँ। अन मारे डोकरी तो जाता रही। हमें आ दवाई जीवती राखणे किने पूछो? अरे। जाऊं कठे तेजगिरी जी ने पूछो। खमा। जबरनाथ जी ने पूछो। हाँ। का कठे बापजी सोमनाथ जी ने पूछो। हाँ। के रे मरणी दवा बाप बताई है। हाँ। तो जीवता राखणी दवा पापा बताई। आ दौड़ी कोई गाड़ी किराए करन गई आपरे पीर। हाँ, हाथों हाथ। दौड़ी पापा, पापा। हाँ। अने बाप कहे, काई है बेटा? हाँ। के मारे हऊ परी मरी। अरे। तो के थारे मारणी जे। अरे। के बाबा मारे मारणी नी। तो? मारे ज्योंते जीवती राखणी। राखणी। क्यों, तू कहती नी मारणी? हाँ। के ना, मारे हऊ कोनी, मारी माँ है माँ। हाँ। मारे माँ ही हल्लो प्रेम राखे। अरे। मारे मारणी नी पापा, ज्योंते जीवती राख। राखणी। उण टाइम उणो बाप समझदार। खमा। बाप के बेटा, मैं तने पुड़की दीधी ने। हाँ। उण कोई ऊंदरों वाली दवा को थी। तो? पॉइजन को हो। तो? जहर को नहीं। उणे में तो जायफळ, काली मिर्चों ने एड़ी घोट ने पुड़की बनाई। हाँ, इलायची। और चाय रो टेस्ट बढ़िया बणे। अरे। उणमें थारा औगण होता। हाँ। थारी हऊ कई मोली नहीं होती, थारे मुंह अवगुण होता नी। हाँ। वे अवगुण थारा में निकल गया। निकल गया, जणो तने थारी हऊ हकरी लागे। हाँ। क्योंकि टाबरों में संस्कार वेणो चाहिए। खमा। संस्कार है तो ही जीवन है। हाँ। जणो के प्रेम पोळ में चौधरी वाली बात, तीर नहीं तो तुको ही सही। ठीक है। कोई राजा रो राज हो, पहला टाइम में राजाओं रो ही राज हो। हाँ। अने आ जमीन रा पट्टा आपणे नाम रा को होता। अरे। अभी मोरा खेडूत होता। हाँ। और तू बरसात हुई। अरे। राजा देखी रे किण किण हळ जोतरी आ, किण नी जोतरी, आज जोन आओ। अरे। राजा चढ़िया घोड़े। खमा। हाथे कोमदार ही चढ़िया घोड़े। राजा अन कोमदार फरे। अरे। 80 वर रा डोकरो। खमा। हळ खेड़े। हाँ। बलदियों री जोड़ी घटी जावे अटीने। हाँ। घड़ी जावे अटीने। ओळ पादरी नी आवे। अरे। जणो राजा आपरो घोड़ो रोकियो। हेलो करियो रे चौधरी सूको सूको। हाँ। कि चौधरी आपरो हळ रोकन के दो बाया तीर। हाँ। अन एक बायो तुक्को। तुक्को। अन सूकण आलो सूको। राजा न कोमदार फरता फरता पाछा रावळे आया। अरे। अरे राजा कोनों रा कासा वे। हाँ। मोटो आदमी वे वो बापजी कोनों रो कासो वे। भाई। राजा रे कोन वे तो होन नी न होन वे तो कोन नी। कई राजा जोगी अगन जल ज्योंरी उल्टी रीत। रीत। और डरते रहो परशुराम होसी पाळे। प्रीत। और जल जोगी जमराज अग्नि से अलबत डरना। अरे। अरे भूल चूक महाराज भरोसा कदी नहीं करना। राजा तो राजा वे। अरे। राजा पूछ्यो कोमदारों। खमा। आपे फरता। हाँ। मैं के चौधरी सूको, सूको। सूको। तो उणे के दो बाया तीर, एक बाया तुक्को, सूकण आलो सूको। इनो कौन मतलब है? हाँ। के कोमदार के सा काले केऊं। अरे। के भलो ही काले कहजो। खमा। पण काले इण बात रो उत्तर आणो चाहिए। नहीं तो नी रावळे मो थोरा बींटा गोल है। कोमदार घिरे गया न बेटी चिंता लागी। हाँ। और जकेन टेंशन हो जावे, हाँ। चिंता हो जावे, अरे। उण मिनख रो शरीर है नी, आप जण दुबलो पतलो हो जावे, भले कोथली मो जोड़े आटो खाली कियो। अरे। अने रात रो नींद तो क्या नी आवे। खमा। अर सूर्य अस्त होयो, रात पड़ी। अरे। हमें कोमदारों नींद नी आवे। हाँ। कोमदार के रे किने पूछना हो? हाँ। जाऊं असले जी ने पूछो। खमा। का गनी बाई ने पूछो। हाँ। किने पूछो? अरे। इणे के रे हालो कनी चौधरी ने आपने पूछना हो। पूछो परो। आधिक रात रो टाइम जान कोमदारे दरवाजो बजायो, चौधरी के कुण है? अरे। उणे कह्यो तो हूँ कोमदार। खमा। तो के रात रो रोता क्यों फरो, कई मोंगा तो? हाँ, क्यों नींद खराब करो? के मारा बाप आडो तो खोल। अरे। चौधरी आडो खोलियो। खमा। के मैं न राजा दन रो फरता। अरे। राजा थोने कह्यो चौधरी सूको, सूको। सूको। थे कह्यो दो बाया तीर, एक बायो तुको। हाँ। सूकण आलो सूको। इनो कौन मतलब है? हाँ। उण टाइम चौधरी विचार की आधी रात है। हाँ। हमें कोमदार आया, इनो मतलब बात री पीड़ तो पक्की है। कि देखो, हाँ। कोमदारों फोकट में बात रो अर्थ मिले कोनी। घिरे रिपिया है। हाँ। पहला सोंदी वाला रिपिया हालता। अरे। बूढ़ियों देखियोड़ा, मारे तो कोनी दीठोड़ा। खमा। सोंदी रा रोकड़िया रिपिया हालता, अकेशाही, विजयशाही, तुर्रेशाही। अरे। रिपिया है? के वे तो रावळे लायोड़ा न घरे घणी है। हाँ। तो के खोंड आळी बोरी है खाली? अरे। के हवे। हाँ। तो के आधी बोरी रिपिया करन लियाओ जो बात रो अर्थ मिळे परो। हुणा देऊं। हाँ। कोमदार देखी रे, रावळे में रिया तो रिपिया तो भळे परा लाऊं। हाँ। नहीं तो सुबह बींटा गोळ जाई न खाते हूँ तो रिपिया बेगा ही खूटे। खूटी। ओ गयो कोमदार घरे जान आधी एक बोरी रिपिया करिया। हाँ। दो एक धोबा भळे बाळिया ऊपर, हावळ नी हुणाई तो कोण। हाँ। थेट लेन गयो के लो चौधरी साहब, ले आयो। अरे। के वे दो साडा भर दे। हाँ। दो भरिया साडिया। साडिया। बोरी रे खूणे में थोड़ाक रिपिया बध गया। अरे। कोमदार के ए रिपिया पाछा ले जाऊं बधियोड़ा। खमा। चौधरी के क्यों, थारे बाप रो बंट है, मारे घिर जाए लायोड़ा पाछा ले जावे? अरे। बोपड़ियो पाड़े भुड़कियो भर दे। हाँ। एक भुड़कियो ही भरियो। भरियो। हमें हुणाओ। हाँ। उण टाइम चौधरी कयो, राजा विवेकी वे। हाँ। राजा है जिज्ञासु वे। हाँ। राजा है बुद्धिमान वे। हाँ, ज्ञानी वे। राजा मने होच विचार पूछ्यो। हाँ। के तो इणे ब्याव नी करियो। करियो। जे ब्याव कियो तो भगवान औलाद दीनी नी। अन जे औलाद है, हाँ। तो कपूत औलाद है। हाँ, हपूत कोनी। जणो 80 बर रा डोकरो हळ खड़े। खड़े। नी तो 80 बर रा डोकरो हळ क्यों खड़े? अरे। जणो राजा विवेकी वे, मने राजा कयो कि चौधरी तू सूको, सूको। सूको। जणो मैं कयो दो बाया तीर एक बायो तुक्को। अन सूकण आळो सूको। दो तो मैं ब्याव करिया। हाँ। तो ही राम जी टाबर दिया कोनी। दियो कोनी। हाँ। जणो एक घरघरणो ही लायो। हाँ। तो ही राम जी टाबर दियो नी। हूँ कठे सूको, मैं तो लुगायां तीन लाई, ए बैठी घोड़े रा कोन वे ज्यों। हाँ। वो देवण आळो सूको। अरे। अने कोमदार के बात अन बात रो मळी आधी बोरी रिपिया गमा दिया। गमा दिया। पण कोमदार देखी रे, इणु पहला तो अपणे भाखर होयोड़ो। अरे। कोमदार घरे रात रुकिया, सुबह उठिया, हिनोन करी। खमा। कपड़ा पहरिया, खड़ाऊ पाद बांधी। अरे। राज कचेड़ी में हाजिर होया। खमा। राजा साहब री नजर पड़ी। हाँ। राजा कयो, कोमदारों, काली इणी बात रो काई होयो? अरे। का कोमदार डक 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 हंसे। हाँ। आधो घंटो तो हंसता ही बोलो पड़े। खमा। अरे यूं हंसो कीकर हो? अरे। के हंसे न कहूं करे, आ तो टाबरों वाली बात है। हाँ, मामूली। के है जकी कह दो। हाँ। के कईं कोनी, दो चौधरी ब्याव करिया ने एक घरघरणो लायो, राम जी टाबर दियो कोनी, जणो चौधरी के दो बाया तीर, एक बायो तुक्को न सूकण आळो सूको। राजा के इतरी बात होती। हाँ। जणो कोमदार काली कह देतो। अरे। वो न मती वो। हाँ। रात रो चौधरी मिलण आयो रो। आयो रो। आज हूँ एकलो ही जाऊं। हाँ। राजा चढ़िया घोड़े, हागे जगह ऊभो चौधरी हळ खेड़े। अरे। राजा आपरो घोड़ो रोकन कहे, अरे चौधरी सूको, सूको। सूको। चौधरी के दो भरिया साडिया ने एक भरियो भुड़को। भुड़को। वो सूकण आळो सूको हूँ नी, कोमदार ही सूको। सूको है। एक बार बड़े प्रेम जयकारो। मत दे दान भूमि को बलि राजा, मत दे दान जमी को। राजा बलि। अरे। जोधपुर आगे बिलाड़ो है। हाँ। बिलाड़े हूँ ठीक 3 किलोमीटर माथे छोटो गांव है, पिशाक गांव। हाँ। जिण गांव में राजा बलि 99 यज्ञ किया। अरे। 100मो यज्ञ शुरू कियो, जणो भगवान इंद्र रो सिंहासन डोलण लाग्यो। डोलण लागो। हाँ। जणो भगवान देखी रियो अपणो कोई राज ले ले। हाँ। जणो भगवान विष्णु अरे। बावनिये रो रूप धारण कियो। खमा। 52 आंगली देह धारण करी। अरे। ठीकणा बणिया। हाँ। हाथ में एक लकड़ी रो डंडो लियो। अरे। एक हाथ में तपरो लीधो। खमा। और फरे। हाँ। तो अठे हमें आज मकोंद रो मोरते जागणे मिनखों री भीड़ वे। हाँ। यज्ञ वे उठे तो भीड़ वे। अरे। मनखों री भीड़ लागोड़ी। खमा। उण टाइम वो फरे के कीकर, ए भाई जीमणो है? हाँ। वो के जीमणो तो है। तो? पण घरो धणी कुण है उणने बुलाओ। हाँ। भाई बुलाओ घरे धणी। खमा। राजा बलि ने बुलाया। अरे। के साहब ए फरे महाराज जीमे, के महाराज जीम लो। हाँ। थे मुंडे मांगो जको थाने देऊं। उण टाइम भगवान बावनिया बणियोड़ा के देतो ही वे। हाँ। तो मने इण हथेली रे मों जळ भरा, संकल्प भर। अरे। जारी ले राजा बलि संकल्प भरावण लागा। खमा। गुरु रो कर्तव्य, हाँ। गुरु रो दायित्व वे, अरे। गुरु रो एक लक्ष्य वे। खमा। इण दुनिया में दो ही जणा एड़ा है। हाँ। एक तो गुरु खमा। और एक बाप। हाँ। वे हमेशा आपरी औलाद ने आप हूँ बत्तो हाँ, तरक्की कर दो। बीजा तो सब देखे, आपो दबियोड़ो रहे तो बेटो ठीक रहे। ठीक रहे है। ए हमेशा दो ही तरक्की करता देखणा चाहिए, गुरु रो एक कर्तव्य करे। अरे। जारी रे मों डेलडरी रो रूप कर ने आया, फंस गया नाली में। हाँ। पाणी नी आयो। अरे। जेड़े बापजी सोमनाथ जेड़ा, अपण जेड़ा घणा। हाँ। के साइड में कोई कसरो आयो। आयो परो। डाब वेन डाब। हाँ। डाब रे तिनके हूँ गोदो दियो। अरे। डाबोड़ी आंख ही दायणे फूट गई। आंख फूटते ही मों पाणी आयो, हथेली में संकल्प भरीज गयो। अरे। महाराज तो आंख फोड़ान साइड में हो गया। हाँ। आज ही कोने आंख कियोड़ी हुकरियो तारो वे। हाँ। हैं भाग पूरबला उदय हुआ, मन जासण आयो ईस। ईस। अरे ऊपर हाथ कंगाल को, तले हाथ जगदीश। जगदीश। हमें के बोलो महाराज, काई चाहिए? हाँ। के बीजो मने कोई वस्तु री जरूरत है कोनी। मने तो 2.5 पामड़ा जमीन दे दे। ओहो, राजा कह्यो रे महाराज, मैं देखियो हाथी घोड़ा मांगो, मांगी। कोई हीरा पन्ना मांगो। हाँ। आ तो मंगली माँ आपोरी है। जठे साव उठूं थे तो रे ढाई पामड़ा मापो परी। भगवान मन में कह रे, क्यों होच करे, थने तो इणूं हिसकी आई री। आई परी। डोकरे दे बधाणी शुरू करी। अरे। ऐ माथो मेर सुमेर, पग प्याले परठिया। अरे। ऐ माथो मेर सुमेर, पग प्याले परठिया। परठिया। अरे प्राग वड़े रे पोन, कीकर समायो सांवरा। डोकरे दे बधारी। अरे। आकाश पाताल दोई माप लिया। हाँ। ले भाई, आधो पाउंडो कठे धरो? हाँ। उण टाइम बलि के महाराज, मैं हेठा गुरु धारण कीधा है। खमा। और निंदण यज्ञ किया है। अरे। और पांच तत्व रो शरीर बणियोड़ो है। खमा। इने सत हूं अधर खड़ो करो। हाँ। इने माथे पाउंडो। अरे। भगवान लात दीनी जोर हूं। हाँ। हातों प्याल मेल दियो बलि। मेलियो परो। पण बलि में बळ घणो। अरे। बलि भगवान री टोंग झाल दी। हाँ। 4 महीना बारे आवा दिया कोनी। लक्ष्मी जी गया, नारद भगवान के मोरे घराधणी कठे? हाँ। के थोरा घराधणी बलि रसातल में पकड़ियोड़ो बैठो, वो आवा को दे। अरे। तो के थे जाओ कोई छुड़ान लाओ कने। लाओ रो। नारद जी के आपणे कने टाइम कठे। हाँ। थोने मूं युक्ति बता दूं। हाँ। के केड़ी? अरे। के जान बलि रे हाथ रे डोरो बांध देजो। अरे। बलि ने धर्म भाई बणा देजो। हाँ। बलि थोरे घरे धणी ने छोड़ दे। लक्ष्मी जी गया, पूनम रो दिन हो। अरे। उण दिन आ राखड़ी पूनम मनाओ। हाँ। हाथ रे डोरो बांधियो। अरे। बलि ने भाई बणायो। खमा। बलि हाथ फेरिया। हाँ। और बलि के बैन थटे अठे दऊं को। हाँ। उण टाइम है लक्ष्मी जी केवण लागा। अरे। के देवण ने लायक तो घणे ही है। हाँ। के दऊं कहूं, दधि सुत के नीके बसे, भीलू सुत के 20। 20। अरे वो मांगत है राध कामन, श्याम करो बख्शी। बख्शी। दध के समुद्र ने। अरे। और समुद्र रो बेटो वे मोती। मोती। अपनी आंखों में वे मोती। मोती। के थारे न मारे आंखों रे धके, थारे न मारे बीच में उभा है, थारे बहनों ने छोड़ दे। हाँ। वो के हीरा लो तो लाख दूं, मोती दूं 10-20। 20। ये तो जग में एक है, मैं क्या करूं बख्शीश। आ देवण आली मारे ढूके कोनी। पाछा गया लक्ष्मी जी। अरे। जान ब्रह्मा जी भगवान नूं मिलिया। हाँ। और ब्रह्मा जी ने कह्यो, थारे भाई ने छोड़ा लाओ कर। हाँ। ब्रह्मा जी गया। अरे। के छोड़ भाई ने। हाँ। के छोड़ देऊं, थे रह जाओ अठे। अरे। भलो ही रे मोटो भाई ने भलो ही रे छोटो भाई। 4 महीना ब्रह्मा जी रिया। हाँ। जणो महादेव गया। खमा। के ले छोड़े के नहीं, छोड़ देऊं, थे रह जाओ अठे। हाँ। 4 महीना महादेव रिया। अरे। अन आज ही 4-4 महीनों रो पोरो लागे। बलि रे द्वारे पोरो लागे। हाँ। वरना शक्ति कर गहे गबहन के असवार। वार। और लपसा सहित संग डोले वो भीलू सुत के द्वार। व यानी ब्रह्मा। ब्रह्मा। ब्रह्मा के और र यानी रुद्र। रुद्र। रुद्र के किने? भगवान महादेव ने। महादेव ने। ना यानी नारायण। शक्ति, स यानी चक्र, हाँ। क यानी कमंडल, कमंडल। त यानी त्रिशूल। कर गहे, कर नाम हाथ रो। और गबहन के असवार, हाँ। ग यानी गरुड़, गरुड़। ह यानी हंस, हंस। ब यानी बैल। लपसा सहित संग डोले। अरे। ल यानी लक्ष्मी, अरे। प यानी पार्वती, हाँ। सा यानी सावित्री जी। सावित्री जी। लपसा सहित संग डोले भीलू सुत के द्वार। विलोचन रो लड़को बलि, बलि रे द्वारे आज ही 4-4 महीनों रो पोरो लागे। लागे। भगवान महादेव बारे आवे जणो गर्मी रो मौसम आवे। हाँ। और जिण टाइम ब्रह्मा जी बारे आवे नी, अरे। सर्दी रो मौसम आवे। खमा। और भगवान विष्णु बारे आवे जणो चौमासो। चौमासो, धरती फलीभूत वे। हाँ। अन भगवान विष्णु बारे आवता ही पहला ही मिलिया केणु? अरे। बलि री माँ। खमा। माँ ने कह्यो, माजी, हाँ। थारे कोई चीज वस्तु री जरूरत वे तो मारे कनू मांगजो परी। थारे बेटे ने मैं हातवें प्याल भेज दियो। अब आप देख लो, उण बेटे री माँ ही। हाँ। वा के है, भली हुई जली नहीं भीलू सन के साथ। साथ। अरे मेरी कोख से ऐसा जन्मिया, मढ़ाया हरि ने हाथ। थे तो मारे छोकरे तक भीख मांगी, हाँ। मने काई दो? खमा। महाराज ठीक होयो। हाँ। राजा विलोचन रे 10 राणियों ही। अरे। जके में नौ राणियों सती वेगी। अरे। आज ही उठे मेळो भरीजे विशाख में। खमा। नौ सती रो मेळो। हाँ। और 10वीं राणी सती वी कोनी। क्यों नहीं वी? अरे। क्योंकि वा गर्भवती। हाँ। और गर्भवती लुगाई कदी सती वे कोनी। और सती वेणो वे तो पेट परणान औलाद ने बारे, पेट हूँ बारे लेन पछे सती वे सके। अरे। ए महाराज ठीक होयो। हाँ। मैं सती वेगी होती। हाँ। तो मारी औलाद एड़ी जन्मी जो थाने भगवान ने के भीख मांगणी पड़ी। पड़ी है। भगवान गया किटे? बलि री राणी खने। राणी खने। राणी ने के बेटा, थारे कोई चीज वस्तु री जरूरत वे तो मांगजे परी। काई केवे, मांग ले तीन लोक को राज राणी, मांग ले बैकुंठ और विमाणी। माणी। इंद्र को इंद्रासन मांग ले, छत्रपति की आ निशानी। अरे। 16 सिंगार, हाँ। 32 आभूषण, खमा। जोरम जोर बड़ी रजधानी। धानी। अरे 12 12 52 के थारे मांगणो वे जको मांग ले। राणी। ए राणी, तू चावे तो तीन लोक रो राज देऊं रो। तू चावे तो इंद्र रो राज। तू चावे तो होळे हिणगार। लुगाई रे हिणगार वे किता? होळे। होळे हिणगार। हाँ। अन लुगाई रे होळे हिणगार पूरा कदे वे? घरो धणी घरे। उनो पति घरे वे तो लुगाई रे पूर्ण 16 सिणगार वे। अरे। थारे मुंडे हूँ। हाँ। थारी जबान अगर तू कह दे तो मैं हातों प्याळ बलि ने लान थने सुप्रत कर दूं। कर दूं। थारे आज मांगणो वे चुको। मांग परो। अब उण राजा री वा राणी। अरे। देखो कितना संस्कार हता। खमा। कितो दृढ़ हो, कितो उन्हें विश्वास हो। हाँ। अरे उण राजा री राणी केवण लागी भगवान ने। अरे। कि थे महाराज काई दो। हाँ। हाडल हार तजी ज्यूं धरती, धरती बताव धरे कबहूं नाई। नाई। रैण को त्याग दीवी सकवी अपने पीव को, जाण शत्रु के ताई। ताई। अरे ऐसो काई दानी भयो मेरे पीव के, आगे पसारत बाई। बाई। लौट के गंग उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। नाई। ये महाराज, एड़ो पक्षी है। खमा। धरती रो त्याग कर दियो। हाँ। आज दिन तक उण धरती माथे पग दियो कोनी। आपरी औलाद ने जन्म दे। हाँ। औलाद आकाश सूं नीची आवे। अरे। धरती माथे आवे, उण पहला पहला परिपक्व होन आकाश में उड़े परो। एक समय रो, अरे। एक टोणे रो, खमा। उणो भोजन वे तीन हाथी रे बराबर। हाँ। अने अपणे बूढ़िया के उणने के अनड़ पंखेरू। हाँ। आकाश में रे। अरे। आज दिन उण पक्षी धरती माथे पग दियो कोनी। अरे सकवी आपरे पति रो, घरे धणी रो त्याग कर दियो। अरे। सकवो न सकवी रात्रि टाइम कदी भेळा रेवे नी। पपैये पड़ियोड़े पाणी रो त्याग कर दियो। अरे। आज दिन तक पपैयो पड़ियोड़े पाणी री मुंडो देखे नी। मरी तो सोंस ऊंची करन मरी पपैयो। हाँ। पड़ियोड़े पाणी री मुंडो कदी दे नी। ए महाराज, गंगा उल्टी बहणी शुरू हो जावे। अरे। हूरजी पूर्व में उगे न पश्चिम में उगणो शुरू हो जावे। अरे। पण महाराज, मैं मगते रा मगता नी हो। वाह कोनी। थे तो मगता हो। हाँ। मारे सोरे थके है, मारे घरे धणी थके हाथ फैलाया, भीख मांगी। हाडल हार तजी ज्यूं धरती, धरती पे बाप धरे कबहूं नाई। नाई। रैण को त्याग दीवी सकवी अपने पीव को, जाण शत्रु के ताई। ताई। ऐसो काई दानी भयो मेरे पीव के, आगे पसारत बाई। अरे। लौट के गंग उलट बहे, मंगत के हम मंगत नाई। उण टाइम भगवान रो मुंडो उतर गयो। हाँ। भगवान के रे, हमें किने कन जाऊं? अरे। जणो गया। हाँ। किने कने? बलि री औलाद, हाँ। बलि रो बेटो, हाँ, बाणासुर। बाणासुर राजा, खमा। महादेव रो भक्त होयो। अरे। बाणासुर छोटो हो, के बेटा थारे कई मांगणो वे तो? मांग परो। बाणासुर के मैं अबोध हूँ, हाँ। मने कोई बोध है कोनी। लेकिन मैं कई नी मांगू, हाँ। मैं थाने एक ओळबो देणो चाहूँ। खमा। उण टाइम भगवान के थू बड़े लार क्यों रे? हाँ, दे परो। थू ही दे दे। वो, हाँ, के मैं भगवान इतरो ही कहणो चाहूँ, अरे, कि मारे पिता रो, खमा। मारे बाप रो किस्मत लिखियो एड़ो धरती माथे कोई मिनख रो किस्मत लिखजे मती। और हे भगवान, किणी मांगणे जाणो पड़े बीजे उठे। हाँ। एड़ो कोई मिनख ने करजे मती। हाँ। मांगणो न मरणो समान है। मांगन मरण समान है, मत कोई मांगो भीख। भीख। अरे मांगते मरना भला, ये है सतगुरु की सीख। मांगणो न मरणो समान है। पण मांगणे जावे न जको मरण जावे। हाँ। अन आपणे कने होते ही आपे नी दे सको। खमा। आपे उणो ही पहला मर गया। तुलसी वो नर मर गया, पर घर मांगण जाए। जाए। हैं, तुलसी वो नर मर गया, पर घर मांगण जाए। जाए। अरे उनसे पहले वो मर गया, होते ही नट जाए। ये भगवान, किणी मिनख ने मांगे जड़ो करजे मती। हे किरतार कहूँ मैं तुझको, भूल काऊ को लिखे टोटो। टोटो। ऐसो लिलाट क्यों लिखे, मई पद जावे मांगण मोटो। मोटो। हे किरतार सब मालूम है, मांगण से कसु नहीं खोटो। खोटो। अरे ऐसो काई दानी भयो, तू 52 आंगल बन गयो छोटो। छोटो। वा धरती है। हाँ। अबे किता भाग्यशाली हो। खमा। जटे भगवान ने अटे आणो पड़ियो भीख मांगणे। हाँ। ओड़ी धरती माथे अपणो जन्म होयो, अपणे बड़ा भाग्यशाली हो। अरे। अपने सत्संग मिली, हाँ। अपने संतों रा दर्शन मिलिया। खमा। अरे वो आगे जन्म कटी इंग्लैंड, थाईलैंड, उठे जापान होयो तो उठे सत्संग नी विया करे। अरे। इण वास्ते महात्मा लिखे, खमा। भागशाली वे, बड़े भाग मानुष तन पावा, अरे। और सुर दुर्लभ ग्रंथ यूं सब गावा। गावा। सारा वेद आ ई कहे कि बड़ा भाग है जो भगवान अपने मिनख बणा। अरे। नी तो एक मारे जड़ो भोळो हो, लाद गयो हीरो, हाँ। लेन गयो घरे। खमा। देखी रो भाटो कऊं काम रो। हाँ। जाऊं बाजार में, अरे। माली ने दूं, हाँ। 4 किला मूला लियाऊं। अरे। जो माली कने के मारे वो भाटो देणो, मूला लेणा 4 किला। हाँ। वो के 4 किला कोनी, मूला ले जा 8 किला। अरे। पण देखे भाटो पाछो दूंला को। दूंला नहीं। इने थोड़ो ज्ञान होयो। हाँ। भाटो बढ़िया है। अरे। हूँ 4 किला मांगू। हाँ। और डबल दे। हाँ। इनो मतलब भाटे में कई गुण है। अठे नी दूं, जाऊं बाजार में। अरे। दुकान माथे गयो किराणे री। खमा। मारे 50 किला खोंड लेणी। अरे। डरते डरते मांगी हो। हाँ। वो के 50 किला कोनी, ले जा कुंटल। अरे। इने के हूँ 50 किला मांगू। हाँ। ओ खोंड री बोरी दे पूरी। अरे। इनो मतलब भाटे में भले कई गुण है। यूं बाजार में दुकान दुकान मोल साटते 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 बापजी सोमनाथ जी जवरी री दुकान माथे गयो। अरे। अरे हीरा रा पारकू जवरी वे। जवरी उण हीरे ने देख ने उणो भाई रो उणियारो देखियो। हाँ, मुंडा में देख। इने बैरी रे कठे पोने पड़ियो। हाँ। इने कह रे थारे कऊं लेणो? अरे। वो के हेठो। तो? जवरी ने के मारे कऊं लेणो? हाँ। आ मती पूछो। तो? थे काई देवो आ बताओ। हाँ। इने कह रे, हमें जवरी देखियो, असली जो जवरी है, हाँ। वो कदी है हीरे रे मोल कीमत कम कदी नी ओकिया करे। अरे। उणे कह्यो, भाई, मैं इनी कीमत नी कर सकूं। वो अनमोल है। हाँ। लेकिन अगर थारे ओ देणो ही है, हाँ। तो मारे है तीन दुकान। खमा। एक होने री, हाँ। एक हीरा पन्ना री, खमा। एक लोखंड री। हाँ। तीन ही दुकान में 5-5 मिनट दुकान रे मों बाड़ूं। हाँ। 5 मिनट में दुकान हूँ पेड़ी हूँ बारे माल नोखी जको इणे बदले में थारो। इणे के, आ शर्त ठीक है। हाँ। हीरो दे दियो जवरी ने। जवरी ने। ओ गयो होने री दुकान में। खमा। ओहो, कासरो शोरूम बणियोड़ो। हाँ। तरह तरह रा मों होने रा दागीना मेलियोड़ा। अरे। भाई मों बड़ियो कासरो शोरूम। हाँ। आपरे खुद रे शहर रा बेटा तेजगढ़ जी 50 सेहरा दिए। अरे। भाई रे तो बाको फाटो बकाल रो घी पाणी रे भाव। विचार करे कंठी लूं, हाँ। टोपस लूं, अरे। तिमणियो लूं, अरे। आड लूं, हाँ। रकड़ी लूं। खमा। छोरे लुंगड़ा लों। लों परा। लुंगों री डब्बी रे हाथ दियो। अरे। के आ तो डिजाइन ठीक कोनी। हाँ। बीजोड़ी डब्बी रे हाथ दियो। अरे। जवरी के बारे आ। हाँ। के हजूर लियो कईं कोनी? खमा। नी लियो तो मारे हाथ री बात है नी। टाइम हो जको पूरो वे गयो। इणे के रे हमके हीरा पन्ना री दुकान रे मों बड़ते ही। हाँ। कईं पगों हिरकाओ। हाँ। अने कईं हाथों हिरकाओ। अरे। पेड़ी हूँ बारे माल पड़ी जको ओपरो। ओ गयो हीरा पन्ना री दुकान में। खमा। उठे कासरो शोरूम बणियोड़ो। अरे। तरह तरह रा मों हीरे रा दागीना मेलियोड़ा। अरे। भाई विचार करे पीळो लूं, लातो लूं, गोल लूं, सपटो लूं, भूरो लूं, इयों करते करते 5 मिनट पूरा हुआ। ले भाई बारे आ। हाँ। के हजूर लीधो कईं कोनी? अरे। नी लीधो तो मारे हाथ री बात है नी। टाइम हो जको पूरो वे गयो। अन घणो करे तो लोह वाली दुकान में 2 मिनट हल्लो रे जाए। हाँ। इणु बतो इलाज है कि नी? ओ गयो लोखंड री दुकान में। खमा। उठी बात तो हागी। हाँ। कोई इंगलेल लूं, तबड़ी लूं, कुर्सी लूं, कोटवाल लूं, कि हथौड़ो लूं, कि हाँ। ले कहूं माथे में। हाँ। लई दियो कईं कोनी। अरे। तो दृष्टांत रो केवण नो मतलब है। हाँ। दृष्टांत रो तात्पर्य है कि मनुष्य जन्म है वो अनमोल हीरो है। इणमें एक हूँ लगा और 25 वर री उम्र वे जेड़े होने जेड़ी दुकान। अरे। जेड़ो प्योर होनो बननो है, हाँ। जेड़ो बन सके। अरे। अन 25 साल रो वे, हाँ। पछे हमें मारसा ने पूछो सोमनाथ जी, स्कूल मेलो 25 साल रे टाबर ने, हाँ। पछे वो आईपीएस अफसर बनी? नहीं बने। नहीं बन सके। और बच्चे रो अगर रस्तो नी सूके बा मारसा, खमा। लगभग लगभग 16 साल हूँ लगान 30 वर री उम्र वे, हाँ। 16 रे 30 रे बीच में जगर वो आदमी है, अगर सूके नी, हाँ। गाड़ी नी पटरी हूँ नीची उतरे, अरे। तो वो कदी नी सूके। अरे। अन आ सूकण वाली उम्र है जकी 16 हूँ लगान 30 वर रे मों है। हाँ। इणे मों अगर भटक गयो आदमी, खमा। तो वो भटकियोड़ो ही रहे। और 25 हूँ लगान 60 वर री उम्र वे, अरे। जेड़े है हीरा पन्ना री अवस्था। खमा। जको करणो, हाँ। मान सम्मान कमावणो, अरे। दुनिया में नाम कमावणो, खमा। धन कमावणो, हाँ। जको थारे करणो है, वो 60 रे मों मों। मोय मोय। पछे तो लोह वाली दुकान। अरे लो। मारसा तो बड़ा भाग्यशाली, ओमनाथ जी देखो खर्चो कियो, भाईसणों ने बुलाया। हाँ। और खर्चो करणो भी दोरो है। मुश्किल है। पण खर्चो करणो चाहिए। हाँ। क्योंकि रिपिया भेळा करने कोई मतलब है कोनी। क्या नी टेंशन है। हाँ। अरे हपूत औलाद होई तो तेजगर जी आपे पछे वो पोंगली थोड़ी जलम है। तो? वो आपे कमा दे। हाँ। हैं? अपन किणी कमान दियो? नी दियो। हपूत होई तो आपे कमाई। हाँ। और कपूत होई तो थे कितना ही भेळा कियोड़ा है तो उड़ा दे, उड़ा दे। उड़ा दे। इण वास्ते चिंता करने री कोई जरूरत नहीं। अरे। और दुनिया में आया हो, संसार रे व्यवहार में बढ़िया खर्चो करो। अरे। हाँ, बस भजन करो राम जी रो, भवसागर हूँ बेड़ी पार है। पार है। फायदो। हाँ। और सज्जन पुरुष गुणीजन आदमी पाड़ोसी वे तो फायदो। फायदो। और भाइयों रा घर भेळा वे जितरे फायदो। भलो ही वे वेर। हाँ। वे बैर पण रहणो भाइयों। भाइयों में। और महात्मा लिखे, ठाकर द्वारू पंडितों खेत पूत परिवार। वार। अरे इतरा तो नेड़ा भला जाइए सौ सौ वार। और बेटो मजूरी माथे कोई धंधे माथे नजदीक वे जितरे फायदो। फायदो। और महात्मा लिखियो है। अरे। कहवे, खमा। घर रे नेड़ो खेतर वे, वो घर रे नेड़ो वे जितरे फायदो। अळगा कोण होणा चाहिए। हाँ। अठे कोई बिराजिया वो तो नाराज होजो मती। हाँ। कविजन लिखियो है। अरे। के ठग ठाकर ने सोरटो जमाई ने धीव। धीव। हैं, ठग ठाकर ने सोरटो जमाई ने धीव। अरे। अरे ए इतरा अळगा भला सौंसे नहीं रेवे जीव। जीव। ए आगा होणा चाहिए। हाँ। नजदीक नहीं वेणा चाहिए। खमा। क्योंकि महात्मा लिखे ठग आदमी वे, सोर आदमी वे। हाँ। पाड़ोसी वे तो बेटो कणो ही आपो नहीं है, थोणे रा गोता खड़ा सके। हाँ, हाक भरा सके। हाक भरा सके। हाँ। और ए बेटी आगी परणायोड़ी वे जितरे फायदो। फायदो, फायदो। नेड़ी परणायोड़ी रोज के आज मने देरोणी लड़ी, आज मने जेठोणी लड़ी, रोज पंचायती कुण बाप करे, कुण करे? हाँ। ठग ठाकर ने सोरटो जमाई ने धीव। धीव। अरे इतरा तो है अळगा भला सौंसे नहीं रेवे जीव। जीव। तो महात्मा लिखे। अरे। करणी करो करता मत भूलो। अरे। विधि थे रिया करो। हाँ। और झूठो वचन मुंडे मती भाखो, दान मिले तो दिया करो। हाँ। नहीं तो एड़ो नहीं वे, कोई महाराज गया बस्ती में फरवा। खमा। तो घर आगा आगा वे गांव में तो। हाँ, ढोणियों में। हाँ, 5-7 किलोमीटर गांव आगो घर। अरे। जान अलख लगाई महाराज। हाँ। मों एक बींदणी निकली बवारी के बापजी, मारे माजी गियोड़ा है गांव। गांव में। सेमोन लावा। अरे। देखो साबियों बीजी हाथे लेन गया। हाँ। जको आखा थोने महाराज करावो तो। खमा। के बाया कोई बात नहीं, काले आओ जणो भेळा ही लेन जावां। महाराज हुआ रवाने। अरे। बराबर गांव रे गूंदरे आया। अरे। अन हमें माजी सामान री पोटकी ऊंचाड़ी। हाँ, 15 किलो री। हाँ, मिलिया। अरे। पूछ्यो, महाराज, मारे घरे गया था? हाँ। के माजी, थोरे घरे गयो तो, पण बवारी मने आंखों रो ना दियो। अरे। के बावजी, वा बवारी आंखों रो ना देवण वाली कुण है? कुण है? हालो मारे भेळा। हाँ। वा सेमान वाली पोटकी ऊंचाई महाराज ने। अरे। हमें गया हूँ रे घरे, बराबर घर रे मों बड़न ढूका। हाँ। अने डोकरी लड़नी मोंडी। हाँ। बवारी ने बींदनी ने। झगड़ा करे। के तने शर्म आणी चाहिए ने, काले मारे बेटे ने परणायो ने थने लाई है परणान। अन थू है जको आंखों रो महाराज ने ना देवण ढूकी, थू ना देवण की महाराज ने आंखों रो है कुण? अरे। ना दूं तो हूँ दूं महाराज, ओ हमें ना। ए लो। महाराज के ओ ना तो उठे गाम में ही दे देती। हाँ, 15 किलोमीटर गोतो खड़ायो। हाँ, कोई सामान वाली पोटकी घरे पहुंचावणी होती। हाँ। अरे शाम सवेरे राम जी ने सिमरो, आत्मा रा दर्शन किया करो। अरे। अरे आत्मा रा।